ସଂସାର ସର୍ଜନାର ଦ୍ୱିତୀୟ କାର୍ଯ୍ୟ। ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ପରୀକ୍ଷା ନାମେ ମହାରାଜା ଶୁକମୁନି ଚରଣରେ କଲେ ଦିବ୍ୟ ପୂଜା କହିଲେ ବର୍ଣ୍ଣନା କର ସଂସାର ଭିଆଣ ରାଜା ବାକ୍ୟ କହୁଅଛି ସୁତ ତପୋଧନ। ବ୍ରହ୍ମାର ଯେଉଁ ତ୍ରିଦଣ୍ଡ ମେରୁ ଅଟେ କିଳା ସକଳ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ସିନା ତହିଁରେ ଯୋଚିଲା ଲହରୀ ଆଘାତେ ସେ ଯେ ମେରୁ ବେ କମ୍ପଇ ଅଷ୍ଟକିଳା କୁମାଇଲେ ତହିଁ ଦେବ ସାଇ ଚାରି ପାଖେ ଯେତେବେଳେ ବାଜିଲା ଲହରୀ ଲହରୀ ଆଗତ ପାଇ କମ୍ପେବ ସୁନ୍ଦରୀ ତାହା ଦେଖି ଅମରସ ପାଏ ବେଦପତି ହୁଙ୍କାର ଧ୍ୱନି କରିଣ ଉଠିଲେ ତଡତି ଧାତିଖାରେ ଦେହୁଲୋମ ଏକ ଉପାଡ଼ିଲେ ଗୋଟିଏ କିଳା ପୁତିଣ ଦିପାଦ ବାନ୍ଧିଲେ ଯେବେ ଶସ୍ତ୍ର ଜୁଣ ଅଟେ ଲୋମ ଦୀର୍ଘ ମୋଟା 84 ଜୁଣ ଲୋମର ଅଟେ ପ୍ରତି ଗୋଟା ନାଗଲୋକ ଠାରୁ ପୁଣି ଶୂନ୍ୟ ଲୋକ ଯାଏ ମେରୁ ପାବଚ୍ଛ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲୋକ ମିଶିଥାଏ ପ୍ରଥମ ଲୋମ ଗୋଟିକୁ ଉପାଡ଼ିଲେ ଯାହା ମନ୍ଦରଗିରି ବୋଲିଣ ନାମ ଦେଲେ ତାହା ପୁଣି ଆରେକ ଲୋମକୁ ପୁତି ଆଣ୍ଟ କରି ମେରୁର ପଶ୍ଚିମ ଭାଗେ କଲେ ବିନ୍ଧ୍ୟଗିରି ବିନ୍ଧ୍ୟଗିରି ହେମଗିରି ନୀଳଗିରି ତିନି ଏକାବେଳେ ପୋତିଲେ ସେ ତିନି ଲୋକ ଘେନି ଗୋଟିକ ପରେ ଗୋଟିଏ ସ୍ଥାପିଲେ ସେମାନେ ତାହାପରେ ନିର୍ମାଣିଲେ ସୁଧର୍ମା ଯେ ପୁଣେ ଏକ ସ୍ୱର୍ଗ ଉପରେ ସର୍ବଦେବତାଙ୍କ ଘର ଏ ସ୍ଥାନରେ ଲୋକମାନେ ହୋଇବେ ଅମର ସେହି ପୁର ରହିବାରୁ ବସେ ସୁନାସିର ସେହି ପୁରରେ ବସିଲେ ହୋଇବ ଅମର ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରର ଲୋକଙ୍କୁ ଯୋଗେ କହିବ ଅମରପୁର ଲୋକଙ୍କୁ ଦିବସେ ଏକ ଭୋଗ ଏ ବିଧିରେ ଦେବତାଙ୍କୁ 7 ବର୍ଷ ହୋଇ କାଳ ଯୁଗରେ ପୁରିବା ନିଶ୍ଚୟ ନାଶ ଯାଇ ଇନ୍ଦ୍ର କୁବେର ପବନ ଜଳ ଅଧିପତି ତ୍ରିଶକ୍ତି କୋଟି ଦେବତା ବ୍ରହ୍ମ କଲେ ସୃଷ୍ଟି ଯେ ଯେଉଁ ରହିବ ତାକୁ ସେ ଭୁବନ ଦେଲେ ଆଦିତ୍ୟ ଦେବତାଙ୍କୁ ସେ ନୟନୁ କାଢିଲେ ସୂର୍ଯ୍ୟମଣ୍ଡଳ ରଥକୁ ଆପେ ଭିଆଇଲେ ତହିଁରେ ବସି ଆଦିତ୍ୟ ନିଜ କାର୍ଯ୍ୟ କଲେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ଦକ୍ଷିଣ ଭୁଜା ପ୍ରଜାପତି ଜାତ ଦକ୍ଷ ନାମା ତାହାକୁ ହିଁ ଦେଲେ ସେ ବିଧାତ ତାଙ୍କ ଠାରୁ ଜାତ ଅଠା ବନଟି ଦୁହିତା ପାତ୍ର ଦେଖି ସମର୍ପିଲେ ତାହାଙ୍କୁ ବିଧାତା ସଚୀ କନ୍ୟାକୁ ନେଇଣ ଇନ୍ଦ୍ର ସମର୍ପିଲେ ସୀତା କନ୍ୟାକୁ ଆଦିତ୍ୟ ଆପେ ବିଭା ହେଲେ କୁବେର ସହିତ ପୁଣି ଦେବଗଣ ମାନେ କନ୍ୟାଏ ସାରିବେ ଦେଲେ ସମର୍ପିଣ ଅମର ଭୁବନରେ ସେ ଏମନ୍ତ ରହିଲେ ତହିଁର ଉପରେ ଏକ ଭୁବନ ସୃଜିଲେ ଧ୍ରୁବ ନାମ ମନ୍ଦିରଟି ବସାଇଲେ ତହିଁ ଏମନ୍ତ ପୁତ୍ର ମାନେ ସେ ଭିଆଣ କରଇ ତିନି ଭୁବନରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଅଭିଘ୍ନ ଭୁବନ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ଶିବ ତିନି ରଚିଲେ ସେ ସ୍ଥାନ ବୈକୁଣ୍ଠ ବୋଲିଣ ଏକ ତରିଲେ ସେ ସ୍ଥାନ ଅମୋଘ କାଳ ବଟଇ ହେଲା ଉତ୍ପନ୍ନ ସମୁଦ୍ର ତୀରରେ ଯେଉଁ ଭୁବନ ଉତ୍ପନ୍ନ ଜଗନ୍ନାଥ ଦେବତାଙ୍କର ହେଲା ସେ ଭୁବନ କପିଳାସ ଗିରି ବ୍ରହ୍ମା ପୁଣି ଜାତ କଲେ ସେହି ଗିରି ବରେ ସ୍ଥାନ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଦେଲେ ଧ୍ରୁବ ଲୋକ ପାଶେ ଯଶୋବନ୍ତ ଯେ ଭୁବନ ତହିଁରେ ରହିଲେ ଆପେ ଦେବ ପରଂ ବ୍ରହ୍ମ ବ୍ରହ୍ମାର କାନରୁ ଋଷି ମାନେ ଉପୁଜିଲେ ମାଢିଆ ମାନ କରିଣ ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ରହିଲେ ଦେବତା ମରିବା ପରେ ମାନବ ରଚିଲେ ସପ୍ତଦ୍ୱୀପରେ ମାନବ ଭୂମି ନିର୍ବାଣିଲେ ବ୍ରାହ୍ମଣ କ୍ଷତ୍ରିୟ ବୈଶ୍ୟ ଶୂଦ୍ର ଚାରି ଜାତି ଏହାଙ୍କୁ ରଚନା କଲେ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି ପତି ପତ୍ନୀ ଚରଣ ସେ ଏହାଙ୍କୁ ରଚିଲେ ସ୍ତ୍ରୀ ପୁରୁଷ ଭେଦରେ ପୁଣି ଦେଖାଇଲେ
ବ୍ରାହ୍ମଣ କ ବନିତାଏ ଯୋଚା ଦେବ ଭର ବ୍ରାହ୍ମଣ ତା ନ ଆଣିଲା ଦେବ ବିହୋଳର ସଂସାରରେ ଆସି ସେହି ବନ୍ଦିରେ ରହିଲେ ବ୍ରାହ୍ମଣ ବନିତା ପାଇଁ ସେ ପୁଣି କହିଲେ ମତେ ତୁ ବନିତା ଦିଅ ମୁହିଁ ଯେନେ ବଇଁ ଶୁଣି କରି ବେଦପତି ବିପ୍ର ମୁଖ ଚାହିଁ ବୋଇଲେ ତୁ ନ ଆସିଲୁ କିମ୍ପା ସେତେବେଳେ ଏବେ କିମ୍ପା ମନରେ ତୁ ଲୋଡୁ ଏ ବିକଳେ ଉର୍ବଶୀ ନାମରେ ପୁଣି କନ୍ୟା ଏକ ଥିଲା ତାହାକୁ ନିଅ ବୁଣିଲ ବ୍ରହ୍ମା ଯେ ବୋଇଲା ବ୍ରାହ୍ମଣର ଭାର୍ଯ୍ୟା ସେଇ ଉର୍ବଶୀ ସୁନ୍ଦରୀ ତହିଁରୁ ବ୍ରାହ୍ମଣ କୂଳ ଜନ୍ମେ ଅତି ଅବତରୀ ସେ ବ୍ରହ୍ମା କହିଲେ ଅଷ୍ଟାଦଶ ବର୍ଣ୍ଣ ସୃଷ୍ଟି ସକଳ ବର୍ଣ୍ଣର ଗୁରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ହେଲାଟି ଏହିପରି ସଂସାର ଯେ ରଚିତ ହୋଇଲା ଜଳର ନିମନ୍ତେ ମେଘ ମାନଙ୍କୁ ସୃଜିଲା ଆବର୍ତ୍ତକ ସମ୍ବର୍ତ୍ତକ ଦ୍ରୋଣ ଯେ ପୁଷ୍କର ଏହାକୁ ହିଁ ସମର୍ପିଲେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ସଙ୍ଗର ଏହି ମାନେ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପୁର ବରସିବେ ଜଳ ଜଳରୁ ହିଁ ଜନ୍ମ ସିନା ହୋଇବ ସକଳ ବିଧାତା ଜନ୍ମ କଲେ ଧାନ୍ୟ ବୋଲି ଫଳ ଯେଉଁ ଉପଜିଲା ଅନ୍ନ ବୋଲି ମହାବଳ ତାହାକୁ ଖାଇଣ ସବୁ ମନୁଷ୍ୟ ବଞ୍ଚିବେ ଦେବତା ମାନେ ହିଁ ସର୍ବେ ବାସନା ଘେନିବେ ଏହି ବିଧିରେ ସଂସାର ରଚିବେ ଦପତି ଯେ ଯାହାର ଅନୁକୂଳ ସକଳ ଉତ୍ପତ୍ତି ସୁଖକୁ ଚାହିଁଣ ପରୀକ୍ଷ ପୁଣି ପଚାରିଲେ ଦାନବ ମାନେ କେମନ୍ତ ଉପୁଜିବେ ଭଲେ ଶିଶୁକ ମୁନି ବୋଇଲେ ଶୁଣ ହୋରାଜନ ବ୍ରହ୍ମାର ଅଙ୍ଗରୁ ବୀର୍ଯ୍ୟ ସ୍ଥଳିଲା ବହନ କ୍ଷୀର ସମୁଦ୍ରରେ ଯାଇ ସେ ବୀର୍ଯ୍ୟ ପଡିଲା ସେହି ସମୁଦ୍ରରୁ ବେନି ପୁରୁଷ ଜନ୍ମିଲା ସେହି ଦୁଇ ପୁରୁଷକୁ ଯେ ବ୍ରହ୍ମା କୋଳେ ଘେନି କନକ ପ୍ରଭା ନାମଟି ଦେଲେ ପଦ୍ମ ଯୋନି ଦ୍ୱିତୀୟ ପୁତ୍ରକୁ ସେହୁ ଚନ୍ଦ୍ର ନାମ ଦେଲେ ନିଶାନାଥ ପଣେ ତାକୁ ସଂସାରେ ରଖିଲେ ସଂସିକା କନ୍ୟାକୁ ସେହି ସଖୀ ଉପଜାଇ କନକ ପ୍ରଭାକୁ ବିଭା ସେ କନ୍ୟାକୁ ଦେଇ ରାହୁ ନାମରେ ନନ୍ଦନ ତହୁଁ ଜାତ ହେଲା କାଳେ ପୁଣି ଚନ୍ଦ୍ର ଠାରେ କୋପ ସେହୁ କଲା ସେ କନକ ପ୍ରଭା ଚନ୍ଦ୍ର ଠାରେ କଲା କୋପ ବିଧାତା ତାହାକୁ ପୁଣି କୋପେ ଦେଲେ ସାପ ରାକ୍ଷସ ହିଁ ହୁଅ ବୋଲି ବୋଇଲେ ବଚନ ତହୁଁ ରାକ୍ଷସ ମାନେ ଯେ ହେଲେ ଉତ୍ତପନ ମେଦିନୀର ଖ୍ୟାତ ହେଲା ଅସୁରଙ୍କ ବଂଶ ଦିନକୁ ଦିନ ଅସୁରେ ହୁଅନ୍ତି ନୃଶଂସ ଏ ସଂସାରେ ରଚିଲେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ 60 ଦଣ୍ଡ କଲେ ସେ ଦିଗ ଗୋଟି ପୂର୍ଣ୍ଣ ଏ ବିଧିରେ ମାସ କଲେ 30 ଦିବସ ସର୍ଜନା ହୁଇଣ ପୁଣି ତହୁଁ ଷଡ଼ରସ 12 ମାସରେ ବରଷେ ଗଣନା ଯେ ହେଲା 17,88,000 ସହସ୍ର ଯୁଗ କଲା ତ୍ରେତା 12,96,90 ବର୍ଷ ଦ୍ୱାପର ଯେ 8,64,000 କଳି ଯୁଗ 4,32,000 ଏ ବିଧିର ଜାତ ହେଲା ନାରୀ ଆଉ ନର 7 ଦ୍ୱୀପକୁ ସେ 7 ସମୁଦ୍ର ସୃଜିଲା ଜମ୍ବୁକ ଦ୍ୱୀପକୁ ପୁଣି ଲବଣ ଘେରିଲା କ୍ଷୀର ସମୁଦ୍ର ସେହି ଯେ କୁଶଳ ଆବରି ମଧୁ ସମୁଦ୍ର ପୁଣି ହିଁ କନ୍ଦରକୁ ଘେରି ଘୃତ ସମୁଦ୍ରକୁ ଯେ ମନ୍ଦର ଦ୍ୱୀପ କଲା କ୍ଷୀର ସମୁଦ୍ରକୁ ପୁଣି ମହାଜେ ଘେରିଲା ଦଧି ସମୁଦ୍ର ଯେ ସିଂହ ଦ୍ୱୀପକୁ ଆବରି ସୁରା ସମୁଦ୍ରକୁ ଯେ ମହି ଦ୍ୱୀପ ବେଢି କରି ଏ ବିଧିରେ ସଂସାରକୁ ରଚି ଭଗବାନ ସପ୍ତଦ୍ୱୀପକୁ ଯେ 7 ସମୁଦ୍ର ଅଭିୟାନ ଜୟତୁ ନାରାୟଣ ତ ମହିମା ଅଶେଷ ସେ ହରିଙ୍କୁ ଭଜେ ବିପ୍ର ନାରାୟଣ ଦାସ ହରି ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ଶୁଣ ଆହେ ପରୀକ୍ଷିତ ଗୁରୁ ନାରାୟଣ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ କଲେ ଆପେ ନାରାୟଣ ବ୍ରହ୍ମା ବୋଇଲେ ହେ ଦେବ ନର ହରି ଶୁଣ
एकत्र करिबा आम्भे समुद्र मंथन बहुत द्रव्य उत्पन्न हेबो आहे हरि चाल समस्ते एहाकु मंथिबा विचारी श्री हरि बोइले चाल बेग होई जीवा समुद्र मंथिले बहु द्रव्य जे पाइबा ब्रह्मा बोइले देव मेरु हेबो खुआ मंथन दौड़ी हेबो बासुकीर काया वेदपति बोले देव पृथ्वी संभाल कुर्मर रूप स्वामी हेले आदि मूल देवदानव समस्ते एकत्रित हेले आपण श्रीकृष्ण जाई मेरु पाड़िले दौड़ी कले बासुकी नाग कुजे तही धइले देवता माने मुंडियाड़े जाई सबु असुर धइले लांज आड़े थाई समस्ते मंथन कले एही रूपे तही देवता धइले आड़े असुर जे आड़े मेरु की खिवा करीण मंथिले से गाढ़े प्रथम मंथन ने जे शुद्धा हेला जात ब्रह्मा ठारू आगे जन्मी थिले दुई पुत्र जाइन ताहांको ठारे अमृत रखिले ताहाकु जतन करी से ही संभालिले द्वितीय मंथन पुणी मंत्र उपजिला निजे जतन करी धाता ताहाकु रखिला तृतीय मंथन बेले ऐरावत गज अति आनंदरे ताकु नेले सुरराज पारिजात उच्च श्रवा पुणी अपसरी एमाने उत्पन्न हेले नेले वज्रधारी चतुर्थ मंथने जात नील भुजवाण सेई मंथने जन्मिला नंदी घोष पूर्ण ताहा सबु आपे नेले प्रभु गोपीनाथ चतुर्थ मंथन रे जे विधाता हेमंत पंचम थर मंथने रमा उपजिला ताहांक संगे अनेक द्रव्य बाहरिला 33 कोटी देवता बांटी सबु नेले ईश्वर देवता जाई तत्क्षणे मिलिले वृक्ष ध्वजा जाई तही मिलंते पछर देखिले किछि द्रव्य नाही सेही ठार ईश्वर बोइले आहे मोर भाग्य काई ब्रह्मा बोइले भो देव आउ किछि नाही पुणी समुद्र मंथिले जहा उपजीव ताहा तुम्भकु हुई भूदेव निश्चय मुहि देव महाकोपरे ईश्वर समुद्र मंथिले तहु से बासुकी नाग विष उद्गारिला सेही गरलर ज्वाला ब्रह्मांड घोटिला ईश्वर हाथ चातीण ताहाकु ही नेला देवता माने बोइले प्रभु रक्षा कर तुम्भर रखिबा कीर्ति थ्रिब त्रिलोकर तुम्भर कर्म रे जेबे जात काल कूट तुही स्वामी नेउ ताहा धरी कंठ तट देवतांक वचन रे बोइले कहरी अमर कर्म रे जेबे अछि विष हरि एहा बोली महेश धरिले कंठ तट तेणु करी बोइला रे नाम नीलकंठ मंथन क्षांत हेला देवता मानव लक्ष्मी कन्या प्रति हेला समस्तंक लोभ ब्रह्मा बोइले हो तुम्भे हान विचार समुद्र होइला जात कन्या वरुणर माला देवा ताहांकु ही बरु जाहा इच्छा यहा सुनी वरुण देला दुही तांकु शिक्षा पद्मालया घेनी करी कमला चाहिले प्रथम से ब्रह्मा को ही तपस्वी भाविले वृद्ध देखी न ताहांकु त्याग करी देले आदित्य को ही ब करिबे एही इच्छा आदित्य को ही बरिबे एही इच्छा कले अत्यंत तेजस्वी देह अटई तांकर भाविले तुरंत योग्य वर मोर पुष्पमाला घेनी सदा शिवंकु चाहिले उलग्न देखिण तांकु त्याग करी देले चंद्र पवन दक्षिण न बरिले तांकु वर योग्य भाविले से ब्रह्मांड पति को श्रीकृष्ण को नहीं तही पुष्पमाल देले नारायण चरण रे प्रणिपात कले देख नारायण बहु संतुष्ट होइले
सकल देव मिलिण तांकु विभा देले कन्यादाता पणे जाई बसिले बरुण आपे वेदपति कले मंत्र उच्चारण कार्य समस्त देखी सर्वे सुखी हेले लक्ष्मी नारायण नाम तहु से बोहिले विवाह होइला शेष शुभ मंगल रे 33 कोटी देवता बरजात्री हेले अमृत परिषि बेण करन्ते कोमला हर्षरे अमृत भुंजे सिंहकार बला सुदर्शन चक्र गोटी शून्य भ्रम थाई कपट देखिले शिर छेदन करई गुप्त भावरे आसी सिंहकार बसी चंद्रक पाखरे बसी अमृत भुंजती ताकू देखिण बोइले आदित्य देव ही सुदर्शन चक्र मुंड देला को छिंडाई किए तो बोलिण तहु जहु आदित्य बोइले केतु ग्रह रूप तार शरीर होइला नारायण कमला को घेनी विजे कले वैकुंठ भुवने जाई प्रवेश होइले मर्त्ୟରେ राक्षस वंश वृद्धि को पाइला एमंते हे केते काल गत होई गला परीक्षित पचारती सुक मुनि चाही भोमुनि कथाए मते कहिबा बुझाई जेउ कन्या गोटी समुद्र जात हेला ताहार निज वर्ण से काहि थोइथिला श्री सुक मुनि बोइले अव्यय सहिब तांकठारे ब्रह्मा विष्णु रुद्र हेले जात नारायण सेही अंशे घेनिण जन्मिले कमला कूलरु बेनी कन्या पूजिला क्षीर जल धीरु परे कमला होइला विष्णु को घरणी होई संसार रखिला शुणिलु तो परीक्षित मंथनर कथा हृदयरु छाड़िला तोर जेते पाप व्यथा ए हरिवंशर चरित अटे महारस श्री हरि चरणे नमे नारायण दास हरि बोल जुग प्रकारण हेतु अनंतरे पुणी परीक्षा राजन श्री सुक मुनि चरणे बोलती वचन भौमुनि कहिल मते संसार जन्म केउ जुगरे कले विष्णु एही कार्यमान श्रीहरि कथा शुणी मुक्त हेला नरे सेई हरि कथा मते कह विस्तार रे शुण कहू अछि ताहा एक मने शुण तुजे पचारिलु मते जुगर विधान तहिर वृत्तांत मुहि कहिबई भले जेबण जुगरे विष्णु एही कृत्य कले सत्य जुगरे श्रीहरि मेरु शुभ देई निषेधे नाम की सत्य जोग कथा सेही जुगरे जे मोहि महा प्रलय होइला कल्प कल्मांत होइण क्रमे बही गला से काल होइण गत जुग जुग जाण शत शत शंख जुग बही गला पुण एणिकी जेते गलाणी न जाणई ताहा ब्रह्मांक मुखरु मुहि शुणी अछि एहा आदि अंत नाही तार पृथ्वी कथा मान एक एथर कथा जानतु स्वयं नारायण जेणु से विष्णु सहरे ब्रह्मा संगीतिला से जोग मुनि कुता परिदृश्य हेला से सत्य जुगरे मेरु होइला स्थापन सेही काळु जुगे जुगे विष्णुଙ୍କ जन्म जेउ जुगे जेउ दैत्य नासिछन्ति हरि सेही सबु कथा मान कहिबु विस्तारी सत्यरे मेखलाबंत प्रधान असुर कुंभक सुरांतर जे दीपांत कबीर मेद मेदा बोली जात होइला असुर से काले श्री हरि सिना रचिले संसार तले कला ता उपरे असुरार काए ते मंत की भेजा एक जले भासु थाए संसार रचिले हरि मेदर उपरे तेणु करी मेदी निजे बोला सुर नरे ए पृथ्वी रे जन्म हेला केही नर न चिन्हंती
मुहि बड़ बोली करे सर्वे नाश जानती पृथ्वी रे बहु राक्षस हुअन्ति उत्पन्न सबु असुर नासन्ति प्रभु भगवान एही परी सत्य जुग विष्णु भोग करी निश्चिंत रे रहिले से वैकुंठ पुरी एही संसारे कृष्ण को लीला मान चाहि सुशील जात होइले आसी करी मोहि शंखासुरर दैत्य जेते वीरमणि एमाने समस्ते पुणी जन्मिले धरणी शंखासुर रहिला क सिंधु मध्य स्थान शंखगिरी बोली करी अटे तार नाम मेरुकु करंती दैत्य माने गतागत ताहा देखि देव लोक हुअन्ति आरत अतिशय प्रतापी से असुरंकु देखी एक बने वेद ब्रह्मा आसना उपेखी श्रीहरि पाखकु सेही करिले गमन सिंधु स्नान अन्ते जीवे मनरे चिंतीन वेद पोथी एबे त्रिदंड निज बसावान कूले थाई पितामह करंती स्वाहाइन शंख सुर कलील मध्य रही अछि माया रूपी धरी त्रिदंड कुहरी नेला वेद पोथी मान थिला तहिर संगरे ताहाकु बेगे गिलिला दैत्य शंखासुरे नित्य कर्म सारी ब्रह्मा प्रवेश कूଳରେ किए हरि नेला वेद पोथी को मोहर ध्यान रे जानिले हा शंखासुर नेला तही परे वेद पोथी वैकुंठ को गला कर जोड़ी ब्रह्मा बोले श्री कृष्ण चामोर आहे नाथ शुण तंभे देव चक्रधर शंखासुर चोरी कले मोर वेद पोथी कि बुद्धि करिबा एबे कह श्रीपति जेत्रिदंड पुथी घेनी लभिण भियाण नित्यरे कोटिए नाश गोटिए निर्वाण कि घेनी भियाण मुहि करिबि हे हरि केवण उपाय एबे हेब चक्रधारी शुणी करी श्रीहरि जे उठिले तुहाई सही दैत्य कुही आजी संहारी भी मुहि आपना विजय कले देव बनमाली मत्स्य रूप को धरिण सिंधु कूले मिली ब्रह्मा बोइले ठारे करुथिला स्नान वेद पोथी त्रिदंड को नेला दैत्य राण श्रीकृष्ण ताहा शुणिण मत्स्य रूप धरी शंखासुर दैत्य को अक्लेशे संहारी जेतेक असुर थिले सबु गले नाश सुमाली पलाई गला स्वगोत्रंक पास मत्स्य रूपी धरी हरि शंखासुर मारी वैकुंठ भुवने गले देव चक्रधारी जाकोले मेरु उपाड़ी समुद्र मंथिले कुर्मी रूप को धरिण महिषे धरिले अबनी नामरे दैत्य जन्मिला पृथ्वी रे एमंत बासुकी सही न पारिला भार बराह रूप को हरि पृथ्वी धरिले अबनी दैत्य को हरि हेले बद्ध कले दैत्य कूल जन्मिले हिरण्य कशिपु स्तंभरु उत्पन्न हेले नरसिंह रूप नृसिंह रूप रे हरि हिरण्य से मारी प्रहलाद को इंद्र पद देले जे श्री हरि मालती कन्या रूप रे बैलोचन मारी स्त्री रूप को धरिले प्रभु दैतारी सही दैत्यर तहु बलि जनमिला महादानी बोली तहु सुख्याति पाइला देवता गुहारी कले नारायण पासे अत्यंत भारा होइला तोहर ए देशे बैलोचन सुत को जे मने मारिबू ताहेले अमर छाड़ी सर्वे पलाइबू बामन रूप रे हरि हेले अवतार पाताल को चापी देले बलि नृपबल बलि जाई न रहिला पाताल पुर रे पुणी ताहाकु इंद्र करिले स्वर्ग रे
रेणुका गर्भरे परशुराम रूपे जात मौसारुको दुर्गा रूपे कोलाको निपात सुमाळी दैत्य सत्य जुगे गुप्त हेला त्रेतया जुगरे सेही प्रवेश होइला सुमाळी झियाणी अंशे होइला रावण अमर वर पाइण हरिंकु सेविण देवगण आसिले जे खटिले पार्श्वरे बहु संपद अर्जिला रावण मोहिरे असुरंकर प्रताप नारायण देखि जन्म होइले आसी वैकुंठे उपेखि त्रेतया जुगरे राम होइले उत्पन्न दशरथंक आत्मज अटंती श्रीराम बाळीनुता बाळी कृतांतक कुंभकर्णकु विनाशी ताड़काकु बधी परशुराम पद ध्वंसी जम घंट काल घंट इंद्रजित वीर महिरा बण त्रिशिरा कुंभक असुर दानव रावणेश्वर पुणी